10 के ना 20 के 25 के ना 30 के, आ लेला लेला गुरु बहना ज्ञान बिना फीस के, लेला लेला गुरु बहना ज्ञान बिना। 10 के ना 20 के 25 के ना 30 के, 10 के ना 20 के, 10 के ना 20 के 25 के ना 30 के, 10 के ना 20 25 के ना 30 के, लेला लेला गुरु बन ज्ञान बिना फीस के, लेला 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 गुरु बन ज्ञान बिना फीस के, लेला लेला गुरु बन। अंधारा पहाड़ पर चढ़े दुनो हथवा जोड़ के, अंधारा पहाड़ पर चढ़े दुनो हथवा जोड़ के, अंधारा के आँख दे दा जड़ी बूटी पीस के, अंधारा के आँख दे दा जड़ी बूटी, अंधारा के आँख दिला जड़ी बूटी पीस के, अंधारा के आँख दिला, अंधारा के आँख दिला जड़ी बूटी, अंधारा के आँख दिला जड़ी बूटी। 10 के ना 20 के 25 के ना 30 के, 10 के ना 20 के, लेला लेला गुरु बहन ज्ञान बिना फीस के, लेला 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 गुरु भैया ज्ञान बिना फीस के, लेला लेला गुरु भैया, लेला लेला गुरु भैया ज्ञान बिना। तो क्या कहते हैं, सब लोग जाते हैं भोले बाबा के चरण में, क्या क्या मांगते हैं गुरु बहना? देखिए सुनिए, भाव से सुनिए, महादेव के चर्चा सुनिए। लंगड़ा पहाड़ पर चढ़े दुनो हथवा जोड़ के, लंगड़ा पहाड़ पर चढ़े दुनो हथवा जोड़ के, लंगड़ा के पैर दिया जड़ी बूटी पीस के। ए टोला के काजल, काजल पूनम एक साथ डांस करेगी, क्या बात है। ए ममता जी, बेबी दीदी, भाभी जी, चुनरी वाली आ जाइए काजल के साथ, क्या बात है, सही है जी। आइए ना तीनों, आइए ना जी, तीनों घूमिए, क्या बात है, चलिए, हाँ सही है, या जय हो। अंधारा पहाड़ पर चढ़े दोनों हथवा जोड़ के, अंधारा पहाड़ पर चढ़े दोनों, अंधारा के पैर दिया जड़ी बूटी, अंधारा के पैर दिया जड़ी बूटी पीस के, अंधारा के। दोनों हथवा जोड़ के, दोनों हथवा जोड़ के, गूंगा के कांठ दिया, गूंगा के कांठ दिया जड़ी बूटी पीस के, गूंगा के कांठ दिया जड़ी बूटी पीस के, गूंगा के। तो देखिए चाची जी, हाँ हल्का हल्का मारिए। तो महादेव किसी के तरसा रहे हैं, किसी के तो दे रहे हैं, दे रहे हैं एकदम। तो देखिए भोले बाबा के दरबार में, भोले बाबा तो दयालु है ये हैं, तो दया देखिए कैसे करते हैं गुरु बहना के। एक शिष्या बहन रो रही थी, जा रही है कैसे भोले बाबा के चरण में, बांधिन पहाड़ पर चढ़े दोनों हथवा जोड़ के, बांधिन पहाड़ पर चढ़े दोनों हथवा जोड़ के, बांधिन के बालक दिया, बांधिन के बालक दिया जड़ी बूटी पीस के, बांधिन के बालक दिया जड़ी, बांधिन के बालक दिया जड़ी बूटी, बांधिन के बालक दिया, बांधिन के बालक दिया जड़ी बूटी। गुरुभान नाम बताइए, नाम बताइए ना, पैसे दिए हैं। हाँ सौरभ, सौरभ के मम्मी जी हैं, सौरभ के मम्मी जी ने सदरपुर के रहने वाले हैं। हाँ सब फतेहपुर से आए हैं जी। हम नहीं कि सदरपुर वाली रहथिन तैयार तो सदरपुर वाली खाली सुने में हथिन दिल लगा के मन लगा के। गुरुदेव जी दया किए हैं उनको ज्यादा, इसलिए गुरुदेव दे रहे हैं। अब दान पुण्य कर रहे हैं। दान पुण्य करने से क्या होता है, उनको पास ज्ञान आ गया, इसलिए दान पुण्य कर रहे हैं। सौरभ के मम्मी जी ने फतेहपुर से आए हैं, 51 रुपया के दान किए हैं माँ के दरबार में। और नीतीश बउआ के मम्मी जी एलखिन हैं, देखा आज पत्नी जी, आहा गलती हो गई है महादेव। नीतीश जी के पत्नी जी ने आए हैं, सदरपुर के रहने वाले हैं। तो ये भजन सुनकर इस भजन के खुश होकर 51 रुपया के दान किए हैं। बोला 11 बोलूँ था ना, बताओ ना। रोशन के मामा, रोशन के मामा, रोशन के मामा जी ने सदरपुर से आए हैं, 11 रुपये के दान किए हैं माँ के दरबार में। पूरा गुरु बहना के सब बहना के भरल भंडार है माँ की तरफ से, जय जयकार रहे भोले बाबा की तरफ से पूरा भरल भंडार है। बांझिन के बालक दिया जारी बूटी पीस के, बांझिन के बालक दिया के, बांझिन के बालक दिया जारी। दुखिया पहाड़ पर चढ़े दोनों हाथवा जोड़ के, निराधन पहाड़ पर चढ़े दोनों हाथवा जोड़ के, दुखिया के सुख दिया जड़ी बूटी, दुखिया के क्या बात है जी, सही है। निराधन के धान दिया जड़ी बूटी पीस के, निराधन के धान दिया जड़ी, निराधन के धान दिया जड़ी बूटी पीस के, निराधन के धान दिया जड़ी पीस के, निराधन के धान दिया जड़ी बूटी पीस, दुखिया के सुख दिया जड़ी बूटी पीस, दुखिया के सुख दिया जड़ी बूटी पीस के।